सारे भाण भाइयां ने म्हारी हाथ जोड़ के राम राम। आज हम आपने करवा चौथ की कहाणी सुणावां हां। पसंद आए तो लाइक करें, शेयर करें और सब्सक्राइब करें। बोल गणेश महाराज की जय। एक साहूकार के भाण सात लड़के थे अर एक लड़की थी। अर तो बेबे, वे अपणा इतनी लाडली भाण थी, वा सात भाइयां की भाण। अक अपणे सारे भाण भाई कट्ठे रोटी खाए करते। अर तो जी कातक मास की चौथ नै यो आ गया, करवा चौथ का व्रत। अर तो वा भाण उस दिन बरती थी। अर वे सारी बरती थी, तो उसकी भाभी अर भी। अर तो वे भाई आए अपणे, अर तो सांझ नै अपणे वे खाण लागे रोटी। बोले, "अक माँ जी, वा कड़ै है?" अक भाई या आड़ै है। अक ले रोटी खा ले, रोटी घाल दे, रोटी खावांगे भाण भाई कट्ठे। अक भाई वा तो बरती है आज। अक क्यां का? अक करवा चौथ का बरती है भाई वा तो। अक फेर माँ कोडां नै रोटी खाओगी? अक भाई चांद लिकड़ेगा जिब खाओगी। अक माँ चांद तो इब लिकड़े आओ तो इब खा ले। बोली, "हाँ भाई, इब लिकड़े आओ तो इब खा ले।" माँ नै के बेरा था, तो न्यू अपणा कह दी। तो ये सारे भाण भाई, कोई भाई उसका किम्मे ल्याया, कोई किम्मे, अर पहाड़ पर चढ़ के ना, अर आग बाळ के ना, अर एक नै छालणी में तो वो दिखा दिया प्रकाश वो उसका आकार। एक बोल्या, "देखे भाण, वो लिकड़्या, देख चांद।" अर तो बोल्या, वो अपणी बोली अपणी भाभी तै, बड्डी तै, "देख वो भाभी।" नान्ही बोल्या, "बेबे, वो चांद लिकड़्या है, देख।" ये कहण लागी अपणी भाभी तै, "भाभी देख, चांद लिकड़्या है, आजा चाल देख ले।" तो वा न्यू बोली कि "बेबे, यो तो तेरे नाम का लिकड़्या है, तू देख ले, म्हारा तो रात नै लिकड़ेगा।" फेर दूसरी धोरै गई, वा न्यू बोली, "बेबे, यो तो तेरे नाम का लिकड़्या, म्हारे नाम का ना लिकड़्या।" न्यू है, फेर तीसरी धोरै गई, चौथी धोरै, सारी नाटगी। नाटगी तो उसनै अपणा देख वो, अर फेर अपणे भाइयां साथ बैठगी। बैठी तो अपणा पहला टूक तोड़्या तो उसमें बाल आ गया, दूसरा तोड़्या तो उसमें माखी आ गई, तीसरा तोड़्या तो राजा के घर तै बुलावा आ गया। आ गया तो बोली, "तनै इसनै जाणा पड़ेगा, ले जल्दी से ले काढूं।" अक माँ मेरा किम्मे काढ दे। खोली संदूक, खोली तो ऊपर धोळी धोती आई, फेर खोली तो फेर भी धोळी आई। अक ले बेटी यो कर, तू सोण तो होगे खराब। अर बोली, "ले बेटी, के मैं यो देऊँ अपणा, जड़ै भी सब तै राम राम करती जाइए अर 1 टका देती जाइए, जो तेरे तै सुहाग भाग वो देवै ना आशीष, उस तै दिए।" वा चाल पड़ी घर तै, वा सब तै करै राम राम, जो कोई मिलै उससे तै, किसे नै आशीष ना दिया जीजी। जा ली उड़ै सुसराड़ में, बारणे में उसकी नणद थी, उसनै उसके नणद के जाकर अर पां दाबे तो उसनै दिया आशीष। अर तै आशीष दिया, "सील सपूती हो अर बूढ़ सुहागण हो अर अपणा दूधां नहाओ पूता फलो।" अर तै न्यू कह दी तो उसनै दे दिया 1 टका। उसनै मार ली पल्ले कै गांठ, देख ना के इन तै दिया। आई देख्या तो उसका पति मूर्छित पड़्या उड़ै। बोली के, अर तो न्यू बोले, "ले जाण की वो तैयारी कर रहे, मूर्छित पड़्या।" तो न्यू बोली कि "ना, मैं तो ना ले जाण दूं, मेरी तो आड़ै सी वो घाल द्यो, मैं तो इसकी सेवा पाणी करूंगी।" तो बोले, "हाँ।" तो उनकी दूर सी झुंपड़ी गेर दी, घाल दी, अर उड़ै वा लाग गई अपणे आदमी की सेवा पाणी करण। रोज करे, एक साल सारा हो गया उसनै करती नै। फेर कातिक की चौथ आई, आई तो जीजी अपणा कोई करवे ले रही सै, कोई नहा रही सै, धो रही सै, मेहंदी लगा रही है बेबे, अपणा कोई चूड़ी पहरै है, सब वे श्रृंगार कै लाग रही, कोई कुछ ल्या, कोई सूट सिमा, कुछ कुछ करै। इब वा अपणा न्यू बेचारी देखै कि देख मेरा तो न्यू पड़्या। एक पड़ोसण आई जीजी, बोली, "आए तू भी कर ले ना करवा चौथ का व्रत।" "आए मैं क्यूकर करूँ बेबे, मन्नै तो।" न्यू बोली, "ना कर ले, इसे तो तेरा वो हुआ था, यो आए तनै देगी चौथ माता।" न्यू बोली, "अच्छा।" तो गणेश महाराज की कृपा तै, "अच्छा हाँ।" तो जीजी वा न्यू बोली, "अच्छा तो मैं वा लेऊंगी करवा।" तो आए जीजी वा कुम्हार करवा लेके, न्यू बोली कि देख भाइयां की भाण, भाइयां की प्यारी करवा ले, अर अपणा बेटा की माँ करवा ले, सुहागण, सदा सुहागण करवा ले। अर तै जीजी वो सब नै उर तै दे दिया, वा लेण लागी, उस तै ना दिया। न्यू बोली, "मेरी दूसरी भाण आओगी, उस धोरै लिए।" जीजी वा फेर उसकी दूसरी भाण आई, फेर उस तै भी न्यू कही, वा न्यू बोली, "मेरी तीसरी भाण आओगी, उस धोरै लिए।" Our new करते करते बेबे उसकी छठी भाण आई, ना दिया एक नै भी। फेर वा छठी आई तो उस तै कहण लागी, "मन्नै करवा दे।" बोली, "देख मैं ना देऊँ, मेरी भाण आओगी सातवीं, अर वा सै छोली घणी, वा आओगी दूर तै चिल्लाती, अर तू एक काम कर, उके रास्ते में वे कांटे गेर दे, अर जिब वो उका कांटा चाल्लै, तो तू सैट देसी नै उका कांटा काढिए, वा जिब तनै आशीष देवेगी, जिब तनै वो मिलैगा तेरा सुहाग।" अक अच्छा हाँ। जिब वा तो जीजी सूल खंडा खंडू कै, अर जीजी वा तो बैठगी। बैठ गई अपना लेकन, वो तो साइड देसी न वा आई खाऊं पाड़ू करती। अक भाइयां की प्यारी करवा ले, बूढ़ सुहागण करवा ले, सदा सुहागण करवा ले। अरे न्यू कहते इतने में तो जीजी का कांटा चाल गया, कांटा चाल गया तो पकड़ कन वा हाय हाय करण लगी, उन्हें भाज कन अर अपने मुंह तै दांतां तै काढ़ दिया वो कांटा। वा बोली, सील सपूती हो, बूढ़ सुहागण हो, तो तेरा सुहाग भाग बण्या रहे। वा पां पकड़ लिए, अक मेरा सुहाग तो तेरे धोरै है। अक अच्छा, हाँ। जीजी उसने वो करके ना वो छिट्टा मारया और वो हो गया, हर हर करता खड़्या हो गया जीजी वो। हो गया तो फिर वो अपने बोली चौथ माता ने वो करया, हरी भी का वो करांगे। अक अच्छा, हाँ। गणेश महाराज ने ये जीजी वा तो लाग गई अपने वो करण, अर तो वा जड़ै रहे करती ना, उड़ै बांधी रोटी ले दे के जाए करती। अर तो उसकी सासू बोली, जाए उसने देख आ वा के कर रही है, जा दे आ उसने रोटी राटी। तो वा आई बांधी देखण, न्यू बोली, रोटी वा तो अपना अच्छा तो वो करण लाग रही, कहानी सुण अर कुछ कुछ सोलह सिंगार करे बैठी, अर अच्छा हो बैठा और अपना वो करण लाग रहे। तो बोली, आज मैं तो के, मैं तो, वो चौपट खेलण लाग रहे हैं अपना दोनों जने। अक अच्छा, हाँ। वा बोली, आज के वा सासू आई देखण, ले मैं तो तेरे ना मन में जाके देखूंगी। आई देखण तो वे दोनों खेलण लाग रहे और अपना सब क्या जी मौज मौज हो रही। जीजी उसने अपने सासू के पैर दबाए और अपना वो करया जी। वो बोली, क्यों के बता बहू, तने के करया ऐसा, के जादू करया, के वो करया? अक जिब उसने है ना फिर बताई, अक मैं तो करवा चौथ ने न्यू न्यू गलती हुई थी कि मन तो अधम वो व्रत तोड़या था, अर मन्ने एक साल की सेवा करी, जिब यो इब करवा चौथ माता ने मेरा सुहाग दिया है भगवान परमात्मा जिसा पाछा किसे ने मत आइयो और पाछा ऐसा सबके ना आइयो, कहते सुनते हो गाए महाराज की जय।